सर, अभी आपके आने वाला एल्बम, कोई होली आने वाला है विपक्ष? नहीं, अभी तो मोर एल्बम नहीं आते। अभी एक ठो एल्बम आने वाला है मोर। छत्तीसगढ़ी गीत है, सैड सॉन्ग है। केके कंपनी से लॉन्च होने वाला है, अति शीघ्र मार्केट में आ जाए वो। हाँ। तो फागुन गीत है कि कोई? नहीं, वो कॉमर्शियल है, वो सैड सॉन्ग है, छत्तीसगढ़ी गीत है वो। तभी सर हम सोचा कैसे प्रेम आनंद चौहान जी अब गाना नहीं निकाले ऐसे करके। तो हम सोचे चला जाए, पूछा जाए कैसे गाना नहीं निकाले। नहीं, ऐसे करके। अभी एक ठो मार्केट में मोर गाना भी आइस हवे। अभी 2 वीक या 4 वीक होए हे, गाना बढ़िया चलत हे। गाना हा हिट होए कगार में है। कौन सा गाना सर? गाना के नाम है, मैं दो लाइन गा के सुना देता हूँ मैं। हाँ। अभी टिकटॉक में गाना बहुत अच्छा चलत हे। हाँ, हाँ, जान, है ना? जान, जान सर। मैं आशिक हवों तोरे नाम के सोना रे। मैं आशिक हवों तोरे नाम के सोना रे। कब मोर कोती वो, कब मोर कोती ना, कब मोर कोती ते निहारबे। कब मोर कोती वो, कब मोर कोती ना, कब मोर कोती ते निहारबे। महूँ जुड़े हवों टिकटॉक मा, महूँ जुड़े हवों टिकटॉक मा, तहूँ हा आईडी बनवा ले, तहूँ हा आईडी बनवा ले ना। मैं आशिक हवों तोर नाम के सोना रे। बहुत बढ़िया। कब मोर कोती वो, कब मोर कोती ना, कब मोर कोती ते निहारबे। कब मोर कोती वो, कब मोर कोती ना, कब मोर कोती ते निहारबे। बहुत सुंदर सर। और संगवारी हो, ये गाना बहुत ज्यादा टिकटॉक में फेमस होवत हे, आप मन सुने भी हो।